बात है 2012, 13, 14 की, जब हरियाणवी म्यूजिक इंडस्ट्री का एक मजबूत बेस बनना शुरू हो गया था। हाँ, इस तै पहला भी कुछ गाने वायरल होए थे, पर इनमें जो उछल कूद थी, वा घणी तगड़ी चाल रही थी। एक कलाकार आवे था तो एक जावे था, पर इससे बीच में कुछ इसे कलाकार मिल गए जिनका पूरा दौर चालना था। इस समय सब तै पहला जो कलाकार नोटिस करे गए, वे थे एमडीकेडी। और ये न्यू क्योंकि इनके गाने में रैप थे और इन तै पहला हरियाणवी म्यूजिक इंडस्ट्री में बढ़िया लखाई की गेल रैप ना देखे गए थे। और साथ में इनके जो गाने थे, वे थोड़े बदमाशी टाइप के थे, जिस कारण वे यूथ ने अट्रैक्ट कर गए। हाँ, वो सोशल गाने भी आए थे और वे भी उतने हिट थे जितने ये बदमाशी गाने हिट होए थे। इनके गाने फोना में तो बाजण लागे, पर डीजे पे इब्बी भी वे लिमिटेड तीन चार गाने थे जो बार बार में बाज्या करते, ज्यूकर ढोल कुएं में लटके, हट जा ताऊ पाछे ने। हाँ, यो गाना थोड़ा एवरग्रीन है, पर कुछ तीन चार गाने थे जो बार बार में बजा दिए जाया करते। एक न्यू कह सका हाँ, एक बढ़िया कलेक्शन ना थी जिनने लगातार बजा सका, बीच में फेर तै पंजाबी गाने बजाने पड़या करते। और इससे बीच में एंट्री होगी थी अजय हुड्डा, मासूम शर्मा, राजू पंजाबी और भी कुछ कलाकारां की, जिनने एक एक दो दो बढ़िया गाने दिए हैं। अजय हुड्डा एज ए लिरिसिस्ट और मॉडल हरियाणवी गाने में देख्या गया, मासूम शर्मा एज ए सिंगर देख्या गया था और राजू पंजाबी विनोद चिंपा की गेल एज ए म्यूजिक प्रोड्यूसर देख्या गया था, जिसका म्यूजिक घणे लोगां के द्वारा पसंद करया गया था, उसके गाने हिट होण तै भी पहला। और मन्नै राजू पंजाबी का म्यूजिक उसकी आवाज तै पहला सुण्या था, जो कि और किसे कलाकार के गाने में दिया गया था। फिर धीरे धीरे जब राजू पंजाबी ने अपनी आवाज में गाने गाए, तो फिर उनने तो पब्लिक बावली ए कर दी और जो डीजे पे गाने थे, उन पर कब्जा सा कर लिया। और यो टाइम था 2015, 16, 17, 18 के टाइम का, जब राजू पंजाबी का एक गाना आवे था, वो ए हिट, दूसरा गाना आवे तो वो पहलड़े गाने ने दाब के उस तै भी ज्यादा हिट, तीसरा गाना आवे तो पहले दोया ने दाब के और ज्यादा हिट। तो न्यू चालण लाग रहा था। हर महीने में एक, दो, तीन तीन गाने भी आ जाते और सारे तगड़ी ढाल हिट हो जाया करते। और उस टाइम पर राजू पंजाबी का पूरा डंका बाज्या करता और साथ में मासूम शर्मा और अजय हुड्डा के गाने भी डीजे पर बाज्या करते। और नॉन डीजे की बात करां तो उसमें नीपू नेपे वाला और केडी चालण लाग रहे थे। तो कुछ इस तरीके तै राजू पंजाबी, अजय हुड्डा और मासूम शर्मा की मदद तै जो डीजे के गाने होया करे, उनकी एक भरपूर मात्रा हरियाणवी म्यूजिक इंडस्ट्री ने मिल गई थी। और फिर डीजे पर तो धीरे धीरे पंजाबी गाने हटके हरियाणवी गाने ने जगह ले ली थी। फिर इसके बाद बारी थी वेस्टर्न म्यूजिक की, क्योंकि थोड़े थोड़े टाइम में बदलाव चाहिए था। और इस ढाल के म्यूजिक पे एमडीकेडी तो काम करण लाग रहे थे, पर और भी कलाकार चाहिए थे, जिस कारण सुमित गोस्वामी, गुलजार छानियाला और देवेंद्र अहलावत अपने यूनिक से म्यूजिक के टेस्ट की गेल हरियाणवी म्यूजिक इंडस्ट्री में देखे गए थे। गुलजार ने तो वेस्टर्न म्यूजिक की गेल थोड़ा रागणिया का टच दे दिया था। सुमित गोस्वामी प्योरली वेस्टर्न म्यूजिक पर चाल रहा था और साथ में अमन राज गिल भी तगड़ा म्यूजिक देने लग रहा था, जिसने सुमित गोस्वामी के पहले हिट ट्रैक बावली तरेड़े में भी म्यूजिक दिया था और अपने तो सारे गाने में म्यूजिक दिया करता। देवेंद्र अहलावत के गाने में काका और खतरी के म्यूजिक देखे गए थे, जिनने हरियाणा का म्यूजिक एक कदम बदल दिया था। ये म्यूजिक प्रोड्यूसर फिर सुमित गोस्वामी के गाने में भी सुने जाया करते। इसके साथ में कुछ दो तीन और कलाकार भी हरियाणवी म्यूजिक इंडस्ट्री में देखे गए, ज्यूकर खासा आला चार, अमित सैनी रोहतकिया, पुलकित अरोड़ा, और ये भी इस्से टाइम में आए थे, कह सका 2018, 19, 20 के टाइम पे। और इन टोटल कलाकारां में तै एक दो कलाकारां ने न्यू साबित कर दिया कि हरियाणवी गाने भी यूट्यूब पे एक नंबर ट्रेंडिंग में आ सके है और एक एक दिन में 4 तै 5 मिलियन व्यूज भी पहुंच सके है ऑर्गेनिकली। और थम समझ गए होगे मैं गुलजार छानियाले की बात कर रहा हूँ। फिर इसके बाद आया लॉकडाउन और जो गाने की स्पीड थी, वा थोड़ी ही कम होगी। अर जुकर या स्पीड घटी तो सारी चीज एकदम कंप्रेस होगी अर फिर एकदम गुब्बारा सा पाट्या। अर इतने कलाकार लिकड़ के आगे 2021, 22, 23 में, जिनकी कोई गिणती कोनी। अर 23 में तो कती ए तोड़ सा पाट रहा है। अर फिर धीरे धीरे जो म्यूजिक का टेस्ट था वो हिप हॉप की तरफ शिफ्ट हो गया। अर हरियाणवी हिप हॉप में कई अलग अलग तारे देखण नै मिले, जुकर ढांडा न्योली आला, आरपी सिंह, डीजी इमोर्टल्स अर साथ में केडी भी हरियाणवी हिप हॉप की तरफ काम करण लाग रहा था। अर कुछ प्योर हिप हॉप ट्रैक भी देखे गए थे। इनके साथ में कुछ और कलाकार भी थे जिनने बढ़िया गाने दिए हैं। टाइम वाइज बात करां तो 2014, 15, 16 के टाइम पे वीर साहू के गाने तगड़े हिट होए थे। फाजिलपुरिया, राज मावर, एंडी दहिया, रामेहर मेहला। फिर इब जै फिलहाल पाछले दो एक साल की बात करां तो अजय भगता, सुमित पारता, केपी कुंडू, बिंटू पाबड़ा और भी कलाकार वे न्यू हो जाए, टाइम पे एकदम ध्यान में ना आते, जिनने बढ़िया गाने दिए हैं। थारे दिमाग में कोई और कलाकार हो जिनने बढ़िया हिट गाने दे राखे हैं, मतलब जिनका दौर सा चाल्या है, 2-2, 3-3 साल जिनने हरियाणवी म्यूजिक इंडस्ट्री पर कब्जा करया है, जिनके गाने लोगां का पसंद भी तगड़ी ढाल आए हैं, तो उनके नाम कमेंट सेक्शन में बता दियो। जो सबसे ज्यादा नाम बताओगा, चाहे एडिट करके बताओ, तो उसके कमेंट ने पिन भी कर दूंगा। इस वीडियो में इतना ही था, जल्दी मिलांगे किसे और वीडियो की गेल। इतने राम राम।